अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूँ आपकी होस्ट नाइला भट्टी। आप देख रहे हैं 82 स्टार टीवी न्यूज। कराची रिपोर्ट नुमाइंदा खसूसी काशिफ इमरान सहरोजा 19वें माह कराची इंटरनेशनल नुमाइंदा एक्सपो सेंटर कराची में जारी मकामी और बैनुल अक़वामी ब्रांड्स की शराकतदारी, खाने पीने और रिफ्रेशमेंट समेत सैकड़ों स्टॉल्स कायम किए गए। हजारों की तादाद में फीमेल्स और खास तौर पर बच्चों की शिरकत 19वें माह कराची बैनुल अक़वामी नुमाइश से शहर कायद की रौनकों में चार चांद लग गए। गवर्नर सिंध कामरान टिसोरी, वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह समेत मुख्तलिफ सूबाई मिनिस्टर्स की शिरकत, नुमाइश के मुंतज़मीन, इनेकाद करने वाले ऑर्गेनाइजर के मेहनत और काविशों को भरपूर अंदाज में सराहा गया। तफसीलात के मुताबिक हुकूमत सिंध की मुआवनत और शराकत दारी से एक्सपो सेंटर कराची में 19वें माह कराची बैनुल अक़वामी नुमाइश का 3, 4, 5 अगस्त को शानदार इनेकाद किया गया। सहरोजा 19वें माह कराची में बैनुल अक़वामी नुमाइश का इफ्तिताह 3 अगस्त वज़ीर आला सिंध मुराद अली शाह ने किया। मकामी और बैनुल अक़वामी मल्टीनेशनल कंपनीज और ब्रांड्स की बड़ी तादाद में शिरकत दारी करते हुए नुमाइश के अंदर सैकड़ों स्टॉल कायम किए। खाने पीने के स्टॉल्स पर रश का सामान। मजीद तफसील के मुताबिक गवर्नर सिंध कामरान टिसोरी और सिंध के सूबाई वज़रा समेत सिंध हुकूमत के दीगर ओहदेदारान ने भरपूर शिरकत की, जबकि हजारों की तादाद में फैमिलीज और बच्चों की शिरकत से कराची की रौनकें बहाल हो गईं। कैमरामैन सलमान टिम के साथ नुमाइंदा खसूसी काशिफ इमरान, 82 स्टार टीवी न्यूज कराची। अस्सलाम वालेकुम जी नाजरीन, खबर शामिल करते हैं 82 स्टार टीवी न्यूज रिपोर्ट नुमाइंदा खसूसी काशिफ इमरान। आइए इस वक्त शामिल करते हैं सुबह सिंध में तकनीकी तालीम और तरबियत के हवाले से हमारे नुमाइंदा खसूसी काशिफ इमरान की तहकीकाती रिपोर्ट। कराची शहर के देही और कच्ची आबादियों में भारी रिश्वतों के एवज रजिस्टर्ड जाली नुमा सब स्टैंडर्ड स्किल डेवलपमेंट इंस्टीट्यूट्स की भरमार। सिंध के करप्ट तकनीकी तालीमी अफसर शाही ने शहीद मोहतरमा बेनजीर भुट्टो के एक और ख्वाब की धज्जियां बिखेर दी। सिंध की तालीमी अफसर शाही, सिंध टेक्निकल एंड वोकेशनल ट्रेनिंग अथॉरिटी STVTA, सिंध ट्रेड टेस्टिंग बोर्ड STTB और कराची के मज़ाफाती और कच्ची आबादियों में काम करने वाले बराए नाम तकनीकी तालीम और महारतें फराहम करने वाले निजी इंस्टीट्यूट इदारों के दरमियान शैतानी भाईचारों की दास्तान। शहीद बेनजीर भुट्टो यूथ डेवलपमेंट बोर्ड की जानिब से सिंध की आवाम और बेदस्तरस गरीब तबकात से ताल्लुक रखने वाले नौजवान तलबा और तालिबात के लिए मुख्तस 5000 माहाना माली मुआवनत समेत समाही डिप्लोमा सर्टिफिकेशन प्रोग्राम मुस्बत नताइज से कासिर। बेनजीर भुट्टो शहीद यूथ डेवलपमेंट प्रोग्राम में वसी पैमाने पर तालीमी अफसर शाहों की सरपरस्ती, भारी मुआवजों और रिश्वतखोरी के जरिए टेक्निकल ट्रेनिंग ठेकेदारी निज़ाम कायम कर लिया गया। तफसीलात के मुताबिक शहीद मोहतरमा बेनजीर भुट्टो के विजन ख्वाब पढ़ेगा सिंध बढ़ेगा तो सिंध की करप्ट तालीमी अफसर शाही ने धज्जियां बिखेर दी हैं। इस जमन में लातदाद मुतलका न्यूज रिपोर्ट्स, मुख्तलिफ निजी स्किल डेवलपमेंट इंस्टीट्यूट्स के मुशाहिदाती सर्वेज और दस्तावेजात की छानबीन और तहकीकाती मुताले से अखज़ की गई। मालूमात के मुताबिक शहीद बेनजीर भुट्टो यूथ डेवलपमेंट प्रोग्राम के मातहत निजी स्किल डेवलपमेंट ट्रेनिंग इंस्टीट्यूट्स और सिंध टेक्निकल एंड वोकेशनल ट्रेनिंग अथॉरिटी STVTA और सिंध ट्रेड टेस्टिंग बोर्ड के करप्ट अफसर शाही की मिलीभगत से सूबा सिंध के तकनीकी तालीमी सेक्टर में आला पैमाने पर भारी करप्शन और कमीशन बाजार खोल रखा है। मजीद तफसीलात के मुताबिक नुमाइंदा खसूसी की तहकीकात में इंकशाफ हुआ है कि बेनजीर भुट्टो शहीद यूथ डेवलपमेंट बोर्ड से पेटी ठेके तर्ज मुआहदे और कोर्स करवाने वाली पेटी ठेकेदार निजी स्किल डेवलपमेंट इंस्टीट्यूट ज्यादातर ऐसे इदारे हैं जो BBSYDP के मुहैया करदा मायार से बहुत नीचे हैं। यहाँ तक कि अक्सर पेटी ठेकेदार निजी स्किल डेवलपमेंट इंस्टीट्यूट्स के पास मुख्तलिफ ट्रेड्स कोर्सेज पढ़ाने और तकनीकी तरबियत मुहैया करने के लिए ना ही तकनीकी माहिर उस्ताद ट्रेनर्स मौजूद हैं, ना ही तकनीकी औजार अशिया और तकनीकी मशीनरी और कंप्यूटर लेबॉर्ट्रियाँ दस्तियाब हैं। मजीद तफसीलात के मुताबिक BBSYDP सिंध के अवाम और बेदस्तरस तबकात से ताल्लुक रखने वाले तलबा और तालिबात के लिए मुख्तस मुफ्त 3 माह के डिप्लोमा कोर्सेज, फनी तकनीकी तालीम और तरबियत के साथ 3 माह तक 5000 माहाना माली मुआवनत मुहैया करने वाले प्रोग्राम के अंदर बड़े पैमाने पर खुर्द बर्द मजलूम तालिब इल्मों के हक तलफी और भारी करप्शन का मुशाहिदा किया गया। बेनजीर भुट्टो शहीद यूथ डेवलपमेंट बोर्ड के अफसर शाही और पेटी ठेकेदार इंस्टीट्यूट मालिकान के बीच करप्शन का शैतानी भाईचारा खुलेआम दिखाई देता है, लेकिन हम देखना नहीं चाहते। मज़कूरा रिपोर्ट के तवज्जो से मुतल्लिक़ इदारों से मजीद तहकीकात की इस्तदा की जाती है। कैमरामैन मोहम्मद अहमद टीम के साथ नुमाइंदा खसूसी काशिफ इमरान, 82 स्टार टीवी न्यूज कराची।
وزیر اعظم شہباز شریف نے کہا ہے کہ بھارت ہوش کے ناخن لے اور بیٹھ کر مسئلہ کشمیر پر بات کرے، ایسی آنکھ کو نوچ کر پاؤں تلے رون دیں گے جو پاکستان کی جانب اٹھے گی۔ آزاد کشمیر اسمبلی کے خصوصی اجلاس سے خطاب کرتے ہوئے وزیر اعظم شہباز شریف نے کہا کہ قابض بھارتی حکومت نے آج کے دن مقبوضہ کشمیر کے لوگوں کے حقوق غصب کیے۔ وہ وقت دور نہیں جب بھارت کو کشمیریوں کو حق خود ارادیت دینا پڑے گا۔ وزیر اعظم شہباز شریف کا کہنا تھا کہ بھارت کسی غلط فہمی میں نہ رہے، وہ کشمیریوں کا حق نہیں چھین سکتا۔ بھارت ہوش کے ناخن لے اور بیٹھ کر مسئلہ کشمیر پر بات کرے، ایسی آنکھ کو نوچ کر پاؤں تلے رون دیں گے جو پاکستان کی جانب اٹھے گی۔ پاکستان کشمیریوں کی اخلاقی اور سیاسی حمایت جاری رکھے گا۔ بنگلہ دیش میں 19 سال کے طویل عرصے تک حکومت کرنے والی شیخ حسینہ واجد کے اقتدار کا خاتمہ بعد سابق سفارتکاروں نے اقتدار کے خاتمے کے پیچھے جابرانہ طرز حکومت، بھارت کے بڑھتے ہوئے اثر و رسوخ اور معاشی فوائد کے ایک طبقے تک محدود ہونے کو قرار دیا ہے۔ سابق پاکستانی سفیر ملیحہ لودھی نے کہا کہ شیخ حسینہ واجد نے احتجاجی مظاہرے روکنے کے لیے ہر طریقہ اپنایا مگر ناکام رہیں۔ انہوں نے کہا کہ بنگلہ دیش میں کس حد تک معاشی ترقی ہوئی یہ کہنا مشکل ہے، کیونکہ حال ہی میں بے روزگاری اور مہنگائی میں اضافہ بھی سامنے آیا جس نے لوگوں کو باہر نکالا۔ سابق سفارتکار اعجاز چودھری کا کہنا تھا کہ شیخ حسینہ واجد کی طویل اقتدار سے معاشی طور پر بنگلہ دیش کو کچھ فائدہ ہوا مگر اقتصادی ترقی ایک طبقے تک محدود رہی۔ سابق سفارتکار اعجاز چودھری نے مزید کہا کہ شیخ حسینہ واجد کی حکومت کی بھارت سے بڑھتی دوستی بھی بنگلہ دیش عوام کو پسند نہیں آئی۔ سابق سفارتکاروں نے شیخ حسینہ واجد کی حکومت کے خاتمے کو ہندوستان کے لیے بھی سیٹ بیک قرار دیا ہے۔ سابق سفارتکاروں کے مطابق شیخ حسینہ واجد کی حکومت کے خاتمے کے بعد امکان ہے کہ بنگلہ دیش میں جمہوریت کے لیے راستہ کھلے گا، جابرانہ طرز حکومت کا خاتمہ ہوگا، جبکہ خطے میں حکومتوں کو بھی جمہوری رویوں کی قدر کرنے کا مضبوط پیغام جائے گا۔ راولپنڈی ڈی جی آئی ایس پی آر لیفٹیننٹ جنرل احمد شریف چودھری نے کہا ہے کہ بلوچ راجی مچی اور اس کے نام نہاد لیڈر شپ دہشت گردوں اور جرائم پیشہ مافیا کی پراکسی ہے۔ پریس کانفرنس کرتے ہوئے ترجمان پاک فوج لیفٹیننٹ جنرل احمد شریف چودھری نے کہا کہ فوج کسی خاص سیاسی سوچ، زاویے، پارٹی، مذہب اور مسلک کو لے کر نہیں چل رہی، بلکہ پاکستان اور ترقی کو لے کر چل رہی ہے، جس میں کبھی نہیں ہچکچائی۔ یوم استحصال کشمیر کے حوالے سے انہوں نے کہا کہ افواج پاکستان کشمیری قوم کے حق خود ارادیت کی حمایت میں ان کے ساتھ کھڑی ہے۔ افواج پاکستان کشمیریوں کو ان کی تمام قربانیوں پر خراج عقیدت پیش کرتی ہے اور ان کی مکمل حمایت کے عزم کا اعادہ کرتی ہے۔ مزید خبروں اور اپڈیٹس کے لیے دیکھتے رہیں 82 اسٹار ٹی وی نیوز۔